इनु बात भाई भक्तियों में यहाँ के छुपल बा। हाँ पूरा छुपल बारी ना ना माने भक्तियों में शक्ति छुपल बा। हमरा कहे के मतलब कि सेवा में न कमी करो सातो बहिन के नवा दिन लाइल बानी नया चुनरी कीन के सेवा में न कमी करो सातो बहिन के नवा दिन लाइल बानी नया चुनरी कीन के भक्ति गाय नहीं से लेकिन कैमरा वाला भैया लोग से निहोरा बा कि तनी भक्तियों गाना करे वो सब चढ़ावल करी यूट्यूब पर। हाँ ना तो उ ले जाके देवता घर में टांग दियो तो आई ज्यादा समय ना लगे से कि हमनी के हो में चले के बस सीधे। हाँ हाँ तो ज्यादा समय ना ले जितना भी लोग बस सबके कैसे पर छुके प्रणाम बा। आशीर्वाद के कामना रही एगो भक्ति एगो से दूगो भक्ति गाए ओकरा बाद से सीधे शक्ति में चलो। सही बात बा सहरसा जाए के बा कि ओम जयंती मंगला काली कि ओम जयंती मंगला काली स्वाहा स्वधा नमस्तुते अरे कि सुर नहीं सुरताल है मैया कि कैसे तेरा गुण गाऊं कि मैली चादर ओढ़ के मैया द्वार में तेरे आऊं अरे कि तन भी मैला मनो भी मैला कि दाग को कैसे छुड़ाऊं कि बन के भिखारी में तेरे द्वारी कि सर बार बार झुकाऊं। चलिए बहुत सुंदर एगो दूगो माता रानी के भजन रही जितना भी लोग बा सबे को के जैसे पैर छू के प्रणाम बा। एक बार जेकर जेकर हाथ खाली होई जे हाथ में मोबाइल ले ले होई जे हाथ में कैमरा ले ले होई हाथ ना उठो आ जेकर हाथ खाली हो तनी जोरदार ताली बजाओ। प्रेम से बोली सच्चे दरबार की जय मैया रानी की जय। आई हो दादा सबसे ज्यादा तो रउए लोग के जयकारा सुना बड़ा मेहनत बा बड़ी मेहनत बा। हाँ कि दावाना मड़ुआ आरोपनी हो मैया आहै पाछा पेड़ लौंग के गाछिया कि दावाना मड़ुआ आरोपनी हो मैया आहै पाछा पेड़ लौंग के गाछिया। बड़ी सुंदर बड़ी सुंदर देखी तनी हमरा जल्दी भोर पड़ जाला। अब एकरा पहले का जन रउआ सब से मिलल बानी कि ना हमरा याद नहीं है लेकिन रउआ सब के सादर प्रणाम बा। जय हो जय हो। हाँ ऐसा ही एकदम बनल रही हमन के बनाइए रहे रउआ याद बानी हमरा। हाँ कि पाछा पेड़ लौंग के गाछिया तो दुनु बेरा देहब मैया ओही लवंगी
छकिया तो दुनु बेरा देहबे मैया ओही लवंगिया के छकिया साउंड वाला भैया के तो जोड़ा नहीं के बहुत सुंदर साउंड बा लाजवाब बा हमरा तनको कहे के ना पड़ल कि भैया तनी टोन बढ़ा दी तनी बेस बना दी ई सब कहे के ना पड़ल बहुत सुंदर साउंड बा शिवम साउंड बा बहुत अच्छा साउंड बा की दवाना मड़ुवा रोपनी हो मैया पाछो पेड़ लवंग के गछिया और देखिए बहुत बहुत आशीर्वाद बा चलते रही तो दुनु बेरा देहबे मैया ओही लवंगिया के छकिया तो तनी मीठी मीठी ताल बजा तो दुनु बेरा देहबे मैया ओही लवंगिया के छकिया कैसे भाव बा बड़ी सुंदर बड़ भैया रोशन भैया प्रदुमन भैया के प्रोग्राम भइल सिर्फ भक्ति में अभी तो यहाँ लोग के जलवा बाकी बा हाँ जब हमनी के साथे प्रोग्राम कहीं रहेला न तो हम इहे सोच के आए कि आज गायब चाहे ना गायब लेकिन बैठ के रोशन भैया प्रदुमन भैया के प्रोग्राम देखे यहाँ के गाइले तो गायबो करिले बजाइबो करिले साथ सब सजावे यहाँ सब बजाइले हाँ सब माई के कृपा बा और कैसे बाबा कि सेवा में न कमी करब सातो बहिन के आ 9 दिन लाइल बानी नया चुनरी कीन के काहे हो एक मिनट तू लोग भक्ति गाना पर डांस ना करे लोग का तनी खड़ा हो जाई त काजल जीरोगा है ने हमरा अकेले मन नहीं खेला का तनी रिवाज हां एगो करिया ड्रेस वाले हां ऐसे थोड़ी चली दू जनी आराम करो लो दू जनी खड़ा हो जाओ हां सेवा में ना कमी करो सात बहिन के 9 दिन लाइल बानी नया चुनरी कीन के इनु बात भाई भक्तियों में यहाँ के छुपल बा हाँ पूरा छुपल बारी ना ना माने भक्तियों में शक्ति छुपल बा हमरा कहे के मतलब कि सेवा में न कमी कर सात बहिन के 9 दिन लाइल बानी नया चुनरी कीन के सेवा में न कमी करब सातो बहिन के 9 दिन लाइल बानी नया चुनरी कीन के घेउआ के बतिया जोरी दिनो रतिया हो रही उतारब अरतिया घेउआ के बतिया
अरतिया